डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज सुणो सा महाभारत जोधार मारवाड़ भीषम रावत कौंदल जी री कथा। नौखूंटी मारवाड़ रे रणमलोत भायां भतीजां और सामंत सरदारों री सांगोपांग सभा जुड़ी। राठौड़ी राज रे तपते तखत ऊपर राव जोधो जी विराजमान है। केसर मिश्री री मीठी मनवारों चाल रही है। सारंगी रे सात सुरों री सुसंगत करतो दमामी पंचम सुर में पेरवा दे रह्यो है के ब्रज देशों चंदन बना, मेरु पहाड़ों मोड़, गरुड़ खगों लंका गढ़ों, राज सिरे राठौड़। राज रा राव, ठिकाणेदार, तोपसी, खजांची, सलाहकार आद आपो आपरे आसणों माथे बैठ्या। राव जोधा जी री जीवणी बाजू सामले आसण ऊपर रावत कौंदल जी बैठ्या। कौंदल जी रे ऐन कने आपरो लाडको भतीज और राव जोधा जी रो बेटो कुंवर बीको बैठ्यो। सभा रे मोय राज बंदोबस्ती और सुरक्षा रे गंभीर मुद्दों ऊपर चर्चा चाल रही के किण तरह आपां सगळों ने मेल जोधाण री रैयत और सींव रो जाबतो करणो। राव जोधा जी री चौकस निजर आखी सभा में घूमती घूमती एक जगह आय थम गई, जठे कुंवर बीको आपरे काका जी कौंदल जी रे कान में कीं कह रह्यो है। और रावत कौंदल जी मुळकता थका हुंकारे में माथो हिलाय रह्या है। काका भतीजा ने सौठे हेत सूं कानाफूसी करता देख जोधा जी यूं ही हासा करता थका ऊंची आवाज में बोल्या है, आज तो काको भतीज कीं गुपत बातों में घणा गूंथीज्योड़ा लागो हो। कोई नवी जमीन ढावण री तेवड़ है कोई? मने तो यूं लागे के काको भतीज कोई नवी राजधानी थापण रो गोड़ गूंथ रह्या हो। राव जोधा जी रो इत्तो मस्को सुण रोंघड़ रावत कौंदल जी आपरे आसण सूं ऊभा वेग्या और केवण लागा, जोधाणनाथ, म्हां काका भतीजा री बंतळ तो कीं दूजी ही ही बात माथे, पण अबे आपरे इण मस्का मुजब आपने नवो राज थापे बतावोला। आपरे इण मीठे मस्का ने म्हूं म्हारो राज हुकम मानूं। और भतीज बीका और भड़ जोधार भाइयों रे सागे आज ही नवी जमीन ढाबण सारू कूच कर रह्यो हूँ। आप जोधपुर रो ध्यान राखजो। जय मां नागण राय। मेणो तो भले मस्करी में वे के पछे रीस में वे, जिणरे लागे बोई जाणे। एड़ा मोसों तो कई इतिहास रच्या है, कई किला भेळाया है, तो कई राजपण रोळ्या है, तो कई गढ़पण बसाया है। बासा जोधाणनाथ, भाई राव जोधा ने जाजा जवारड़ा कर रावत कौंदल जी आपरे भतीज कुंवर बीका और 500 रोंगड़ भाइयों रे सागे कूच कर जांगलू प्रदेश में आय आपरा पागड़ा छांट्या। आपरो काफलो कई दिन चूंडासर रह्यो और पछे कई बरस मां करणी जी रे श्री चरणों में देशनोक रह्या। आद शक्ति श्री करणी जी री कृपा सूं भाटी राजा कालीकरण ने हराय कोडमदेसर फतेह कीधो और वठे भेरू जी री थापना कीधी। कुंवर बीका ने थरपावण सारू रावत कौंदल जी कई जुद्ध लड़्या। आप नरसिंह तंवर, किशोर सिंह तंवर, जोइयों, बालोचों, देवराज खींची, पूनिया, कस्बा, बेनीवाल, सोखला, बागोड़, भाटी शेखा, भुट्टा, मांडलगढ़ नवाब आद ने हराय राज रो सौंठो विस्तार कीधो। इण तरह रावत कौंदल जी कई वर्षों लग संघर्ष कर सेवट विक्रम संवत 1545 में मां करणी जी री आशीष सूं गढ़ बीकानेर री थापना कर कुंवर बीका ने गादी बिठाय आपरी भीष्म प्रतिज्ञा पूर्ण करी। 1545वें सुद बैसाख सुमेर, थावर बीज थरपियो बीके बीकानेर। रावत कौंदल जी रे त्याग रो ओ दूजो दूवो घणो चावो है। कौंदल राज भतीज रे सज बांध्यो भलसार, उण कौंदल भंजेश्वर 14 भूमि चार। बासा मारवाड़ रे मोय खाग त्याग रे धणी स्वामी भगत सूर दुर्गादास राठौड़ रे बाद इण मरजाद ने उज्जवल राखण में रावत कौंदल जी रो नांव आवे। आप विचार करता व्होला के मारवाड़ में तो राव पदवी चाले, तो पछे कौंधल जी सारू रावत पदवी कठे सूं आई? इण पेटे एक सूरापणे रो किस्सो यूं है के चूरू मंडल इतिहास मुजब विक्रम संवत 1495 कार्तिक वदी अमावस शनिवार 18 अक्टूबर 1438 रे दिहाड़े जद राव रिड़मल सूं मेवाड़ में चूक हुई, उण बगत राव जोधाजी आपरे सगळे भाइयों रे सागे मेवाड़ छोड़ अर भाग्या। थोड़ी देर में पतो चाल्यो के वांरो भाई मंडलो जी तो ऊंग में सूतो ही रह गयो। अर दिन उगे मेवाड़ी चूंडो अर अजो उणने मार देला। तद राव जोधाजी कह्यो के भाई मंडला ने बचाओ। तद कौंदल जी ओ बीड़ो झेल्यो अर मेवाड़ी सूरमाओं रे कड़े घेरा ने तोड़ तलवार रे बळ मंडला जी ने घोड़ा ऊपर आपरे लारे बिठाए सर्राट करता निकळ आय गया। रात भर रो पंथ कर दोनों भाई मांडल रे तळाव आय घोड़ा पिलावण लाग्या। उणे तळाव री दूजी कानी राव जोधाजी पण घोड़ो पिलाय रह्या हा। चातरक कौंधल जी राव जोधाजी ने ओळख लीधा अर जोर सूं हेलो पाड़्यो, कुण है भाई? राव जोधाजी आपरे भाई कौंदल जी री बोली परख गया अर कने आय दोनों भाइयों रे गळे मिल्या। आपरे नैना भाई मंडला ने देख राव जोधाजी घणा गळगळा होया अर भाई कौंदल जी ने बाथों भर भेंटता थका घणा दिलगीर होया। उण बगत राव जोधाजी कौंदल जी ने कह्यो के हे भाई कौंदल, वाकई तू म्हारे कुळ रो किमाड़ है, तू कमधज कुळ रो रावत है, आज सूं थारो सिरे नांव रावत रेवेला। उणीज बगत त्यागी वीर कौंधल जी ने रावतपणा री पदवी मिली। कवि कहवे के जोधा जंगम छेड़िया जद पमंग पिछोले पाया, उण दिन ओ पदवी दीवी रावत कौंधल कहलाया। रावत कौंधल जी राठौड़ वंश रा भीष्म पितामह हा, जिणों पहला आपरे भाई रो राज जमायो अर पछे आपरे भतीज रो। पण खुद कदे राजमद रे मकड़जाळ में नी उलझ्या। राव चूंडा राठौड़ रे पोते, राव रिड़मल रे चौथे बेटे अर राव जोधाजी रे भाई रावत कौंधल जी रो जलम विक्रम संवत 1473 मांय रिड़मल जी री राणी नरूकी जी रे कोख सूं होयो। आपरे पिता रिड़मल जी री भांत रावत कौंधल जी सांवठे डील डोण में अकारीठ जोधार हा। आपरी 73 बरस री सूर जियाजूण में रावत कौंधल जी 52 लड़ाइयां लड़्या, जिणमें पहलो जुद्ध आपरे पिताश्री रे हरवळपणा में 12 बरस री बाळी उमर में नागौर रे नवाब रे सागे अर छेहलो जुद्ध 73 बरस री वृद्ध अवस्था में हंसार रे सूबेदार सारंग खान सूं लड़ वीरगति रो वरण कीधो। अर देवड़ी जी राणी भड़ जोधार पति परमेश्वर रे सागे काठों चढ़्या। कवि कहवे के 3 अर 17 बरस लीन्या वीर सबट, 12 बरसों सामली कौंदल खड़ग रजवट। इण बिचाळे महाराणा मोकल री हत्या रो बदलो लेवण खातर रावत कौंदल जी आपरे पिताश्री रे सागे चाचा मेरा माथे चढ़ाई कीधी अर पई रे पहाड़ों मोय घेरो लगाय वांने मार दीधा। मेवाड़ री फौज साथे घणी लड़ाइयां हुई, जिण मांय कपासन, चित्रोड़ी, सतखंडा, कनवज अर केलवा रे जुद्धां में रावत कौंदल जी रंगड़पणा सूं आपरे भाई जोधाजी रा ढाल बणे रह्या। इण तरह सोमेश्वर घाटी वाळी लड़ाई में राठौड़ी फौज रो घणो नुकसान हुओ, पण रावत कौंदल जी आपरी रणनीति सूं राव जोधाजी ने बचाई लीधा। मेवाड़ी फौज राठौड़ों ने 15 बरस लग घणा भुगताया। राणा कुंभा अर चूंडा कई हमला कीधा, पण रावत कौंदल जी हर जुद्ध रो पड़ुतर आपरी खड़ग सूं दीधो। विक्रम संवत 1510 में रावत कौंदल जी रे हरवळपणा में सौठी फौज एकठी कर देवी मां श्री करणी जी रो आशीर्वाद ले राठौड़ों मंडोर माथे हमलो बोल दीधो अर जीत री जस पताका फहराई। उण पछे चौकड़ी थाणा, मेड़ता, अजमेर, भैरुंदा, कोसाणा, सोजत, गोड़वाड़ आद फतेह कर मेवाड़ माथे हमलो कर किले रा किमाड़ बाळ दीधा। राठौड़ी फौज रो दबदबो बढ़तो देख राणा कुंभा माफी मांगी और मारवाड़ री जागीरदारियां बहाल कीधी। एक बार राणा कुंभा राठौड़ां री थाह लेण खातर आपरे प्रोळ कवि जाळप जी ने राव जोधा जी रे कने भेजियो। राठौड़ां कविराज री सौंठी चाकरी कीधी। कविराज जद जीमण बैठा, उण बगत दो झोटा आपस में भिड़ गया। खेह उठती देख राव जोधा जी आपरे भाई रावत कौंधल ने झोटा जुद्ध शांत करवा रो इशारो कीधो। तद कौंधल जी झोटां रा सींगड़ा पकड़ दोनों ने अलग-अलग कर भगाई दीधा। ओ खेटो देख कविराज जाळप जी ने घणो अचुंभो होयो और इण बात री चर्चा करता थका कुंभा ने कह्यो के रावत कौंधल जी रो मुकाबलो कोई मेवाड़ी वीर नी कर सके। इण बात माथे राणा कुंभा बाजी ऊपर कोप्या और वठे सूं निकाळ दीधा, जको राठौड़ां कने आय रह्या। बीकानेर री थरपना कर जद रावत कौंधल जी आपरे भतीज राव बीका और शाही दळबळ समेत भाई राव जोधा जी सूं मिलवा गया, तद राव जोधा जी जोधपुर ने सांगोपांग सजायो, जगह जगह फूलों री महक वाळा तोरण द्वार लगाया, ढोल नगाड़ों रे काफले भाई और बेटा रो जोरदार सामेळो कर स्वागत कीधो। राव जोधा जी रावत कौंधल जी सूं बाथां भर भेंट्या। भाई देहु मंगभड़ जैसना शरीर, स्नेह कौंधल बरसर जोधा उठया वीर। रावत कौंधल जी रा वंशज साहित्यकार अजय सिंह जी राठौड़ सिकरोड़ी आपरे शोध पांदड़ा में लिखे के कौंधल जी बीकानेर राज बणाया पछे आपरे बेटों और आदमियों ने लेर आगे सूं आगे सूं आगे धरती दाबता गया और बीकानेर री सुरक्षा में ठिकाणा बांधता गया। रावत कौंधल जी हांसी, हंसार, भट्टू, फतेहाबाद, रोहतक, भादरा, शेरड़ा तांई घोड़ा दौड़ाय आपरा भाई बेटा रा ठिकाणा बांध्या। शाहवा रो ठिकाणो आपरे बेटा अड़कमल जी ने बांध्यो। राजासर ठिकाणो बणाय आपरे बेटा राजसिंह सूं सौंप्यो। सरसा ओटू कने मीर पठान ने मार धमोरो कायम कीधो। इण तरह आपरे बड़ा बेटा बागजी ने चाचीवाद ठिकाणो बणाय दीनो। रोहतक कने डमाणा ठिकाणो बणायो, जको अबे ही कौंदलों रो ही है। रावत कौंदल जी रे छेहले संस्कार री ठौड़ अबे वांरो शिखरबंद मंदिर बण्योड़ो है और अष्टधातु री घोड़ा चढ़ी मूरत लगायोड़ी है, जठे पौष महीना री कृष्णा पंचमी ने सांगोपांग मेळो भरीजे, जिणमें हजारों श्रद्धालु आवे और मारवाड़ रे भीष्म पितामह ने धोक लगावे। इतिहास और साहित्य री पोथियों में रावत कौंधल जी री गिरवे जोग जस गाथावां ने कई कलमकारों सोनीले आखरों में मांडी है। महाकवि बांकीदास जी आपरी ख्यात में लिख्यो है कि खूंटी कौंधल जी के बांधी बीका। रावत कौंधल जी द्रोणपुर राजा अजीत मोयल ने मार द्रोणपुर बीदा ने दीधो। बछराज अजीत रा बेटा ने युद्ध में मारियो, मेघा मोयल ने मार द्रोणपुर पाछो बीदा ने दियो। इण तरह कौंधल जी फतेहपुर माथे चढ़ाई कीधी, तद बठे रो सेनापति बहुगुणा सामो फौज ले आयो, पण कौंधल जी तरवार सूं उणरो शीश धड़ सूं अलग कर दीधो। कौंधल रिड़मल राव को दियो खेत बिच राज, शीश कट्यो बहुगुण लड़्यो, बहुगुण दियो दिखाय। विक्रम संवत 1546, पौष कृष्ण पंचमी रविवार, 13 दिसंबर 1496 रे दिहाड़े रावत कौंधल जी जनता रा हाल हवाल जाणवा घोड़ा चढ़ जाय रह्या हा। उण बगत हंसार सूबेदार सारंग खान मौको देख और हमलो कर दीधो। कई तुर्कों ने मौत रे घाट उतार रावत कौंधल जी ज्यों ही आपरो घोड़ो सारंगदेव खान रे हाथी माथे उठायो, उण बगत सारंग खान रा तो होश उड़ गया। दुर्जोग सूं उणीज बगत रावत कौंधल जी रे घोड़ा रो तंग टूट गयो। कौंधल जी ज्यों ही घोड़ा रो तंग ठीक करवा लाग्या, उण बगत सारंग खान लारे सूं वार कर दीधो। रावत कौंदल जी आपरो घोड़ो छोड़ तलवार ले दुश्मियों ऊपर त्रटक्या और 23 तुर्कों ने वठे ही ठंडा कर सेवट धरती माँ री गोद में सोय गया। राणी देवड़ी जी सती हुआ, वठे सती जी रो चौतरड़ो है, अठे सांगोपांग मेळो भरीजे। वा सा, रावत कौंदल जी रे खेत रेवण री खबर जद राव बीकाजी ने लागी, तद बीकाजी सोगन खाई के जद ताई काकाश्री कौंदल जी रो बैर नी लेऊं, तद ताई अन्न जळ नी आचमूं। अठे राजपूती सेना री सौंठी एकठ हुई। जोधाजी, बीकाजी, बीदाजी, बागजी, राजसीजी, अड़कमलजी और सगळो राठौड़ वंश द्रोणपुर मांय भेळो होयो और कौंदल जी रो बैर लेवण सारू जोधाजी रे हरवळपणा में सारंग खान माथे चढ़ाई कीधी। सारंग खान पण आपरी पैदल और घुड़सवारों री लूंठी फौज ले मुकाबलो करवा आयो। झांसल गांव मांय धिंगाणो होयो। रणबंका राठौड़ों रे रणरीठक सूं सारंग खान री फौज रा पग छूटा और कौंदल जी रे बेटा बागजी रे हाथ सूं सारंग खान मार्यो गयो। वा सा, बगत बह गया, बातां रह गई, सूरों पुरां रा नाम रह गया। वाकई रावत कौंदल जी निस्वार्थी, सेवाभावी, सामधर्मी और मरटधारी महारथी हा, जणा आपरे सारू कीं नी जोड़्यो। आखी उमर भाइयों और भतीज खातिर खपावण वाळे महात्यागी वीर ने करोड़ बार निवण है। मायड़ भाषा रे सुधी पाठकों और डिंगल रसावल रे सुधी श्रोताओं और पाठकों सूं अर्ज है और बधाई देणी चाहूँ कि आपां रे डिंगल रसावल साहित्य श्रृंखला री ओ आठवीं पांखुड़ी आपरे कर कमलों में है, ओ छपन आय गई है। अबे आप इणने चाहो इण तरह खरीद सको और बांच सको। ओ वेबसाइट है और ओ व्हाट्सएप नंबर है, जिनसूं आप इणनो लाभ ले सको। रावत कौंदल जी सूं कौंदलोत राठौड़ों री कई खोपों चाली। बागजी सूं बनीरोत, नारायण दासोत, रायमलोत, राजसी सूं रावतोत, जसवंत दासोत, गोपाल दासोत, राघव दासोत, बिशन दासोत, अड़कमल जी सूं अड़कमलोत, साईं दासोत, पर्वत जी सूं पर्वतोत, पूर्णमल जी सूं पूर्णमलोत, सूरो जी सूं सूरावत, ठिकाणा साबणिया आद आद। महात्यागी रावत कौंदल जी री इण गौरव गाथा में वांरा वंशज साहित्यकार अजय सिंह जी राठौड़ सिकरोड़ी म्हारी सौंठी मदद कीधी, वांने घणा रंग है। जय हो रावत कौंदल जी री। धन्यवाद।